रंगीला, चरखा ते फेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूह मेरे सोहणिया, कत्तन नूं दे गया रूह। सामने बैठा तू मेरे सोहणिया, सामने बैठा तू मेरे दातिया, सामने बैठा तू हारां वालिया, सामने बैठा तू। श्री सतगुरुदेव भगवान की जय, संत भगवान की जय। तो आओ, अपनी वाणी गी मैं इत्थै विराम दिन्ना, अपनी वाणी गी इत्थै विराम देइयै, क्योंकि संत भगवान जिस समय अपना आसन ग्रहण करी लैन ते अपनी गै गांदे जाओ, ओह् बी पाप लगदा। इसलिए आओ, संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने कि अपनी पवित्र वाणी नाल सानू भगवान दा सुंदर श्री हरिनाम संकीर्तन श्रवण करान। ओह्दे बाद च थोड़ी कथा और संकीर्तन कल दोबारा करगे भगवान दा। कोई नहीं, आओ, संत भगवान दे चरणां च प्रार्थना करिए। जय श्री राम। हरि ओम। प्रथम गुरु जी को वंदना। द्वितीय आदि गणेश। तृतीय सिमरो माँ शारदे। मोरे कंठ करो प्रवेश। स्वर को देती माँ सरस्वती। मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है, चाहे पूछ लो वेद पुराण। गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, गुरु रे देवो महेश्वरा। गुरु रे साक्षात परम ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो सच्चे दरबार की जय, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय, शनि महाराज की जय, श्री सियावर रामचंद्र भगवान की, भगवान की। जयकारा। बोलो सच्चे दरबार की। जयकारा माँ बाबे वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा। श्री राधे, सब गाइए प्रेम से। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बोलो सच्चिदानंद भगवान की। बिना सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। बिना सत्संग के विवेक नहीं जागता। आज हम भगवान के नाम की जोत जगाते ना घर में, या सत्संग में आकर के सत्संग का लाभ ले रहे हैं, या कोई सत्कर्म कर रहे हैं, यानी ये धर्म कार्य का यज्ञ कर रहे हैं, ये राम की कृपा है। बिना सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। जितने जितने दूर से जो जो आए हैं, राम ने बुलाया उनको, राम की कृपा उन पर है। अरे कई लोग पास में हो गए, सोए हैं इस टाइम, उनके ऊपर राम कृपा नहीं है। किसी ने कहा कि महाराज, सब लोग ही भगवान का नाम क्यों नहीं लेते? संत बहुत समझाते हैं, काफी समय से संत समझाते आ रहे, वेद शास्त्रों में भी भगवान ने लिखा है कि ईश्वर का भजन ही एक मनुष्य का सार है। तो क्यों नहीं लोग समझते? संत ने कहा कि नरक में भी तो जगह होनी चाहिए ना, नरक में भी तो किसी ने जाना चाहिए ना, सभी स्वर्ग कैसे जाएंगे? इसलिए जिन लोगों का इंतजार अभी यमदूत कर रहे हैं, वो कैसे सत्संग में आ पाएंगे? कबीर, जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। संत कबीर महाराज जी भी बड़ा सुंदर कहते हैं कि जब बालक जन्म लेता है तो लोग खुशियां मनाते कि बेटा हुआ, हर साल बेटे का जन्मदिन मनाते हैं। लोग हंसते हैं, खुशियां मनाते हैं, लेकिन वो शिशु रोता है। किस लिए रोता है शिशु? कि इस संसार की माया जाल में फंसने के लिए अब मैं भी आ गया, जैसे मेरे पूर्वज फंसे हैं। इसलिए रो रहा वो शिशु। लेकिन संत कबीर कहते कि ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। लोग हमको याद करें पीछे से, और हम इस संसार से हंसते हुए जाएं, लोग हमारे लिए रोए। सामने फोटो देख रहे हैं हमारे श्यामलाल अंकल, 20 एक साल तो मुझे आके हो गई थी। काफी समय से महाराज से जुड़े हैं। जब भी इन्होंने मिलना तो मेरे को कहना, "बाई जी, जब कोई महाराज जी का नाम लेते ना तो मेरे रोंगटे खड़े हो जाते हैं।" सज्जनों, आज उनको सब लोग याद कर रहे हैं, उनके अच्छे कर्म थे। महाराज जी कल कह रहे थे, श्यामलाल की कितनी अच्छी करनी, हर करनी उसकी अच्छी हुई। जब उनका देहांत हुआ तो महाराज जी हमारे लॉकडाउन चल रहा था, इतना था कि बहुत ज्यादा, कोई गेट के बाहर नहीं जा सकते थे। गेट के बाहर मतलब 2 महीने तक कोई निकले ही नहीं है। लेकिन उनका, अंकल जी का देहांत हुआ तो फोन आया, उनका देहांत हो गया। आंटी कहती कि जब गुरु महाराज जी आएंगे तो संस्कार होंगे, नहीं तो तब तक अर्थी बाहर नहीं निकलेगी। देखो माता का विश्वास भी अपने गुरु पर। तो महाराज जी कैसे कैसे यहाँ पहुंचे, बड़ी मुश्किल से पहुंचे गाड़ी लेके, और खुद महाराज ने फल्गु की रेत लाई, चरणामृत लाया। जिनकी करनी गुरु महाराज ने किए सज्जनों, आज उनके नाम पे उनके सुपुत्र, परिवार, पत्नी सब मिलके महाराज जी का सप्ताह कर रहे हैं। कितने साल बाद। इसलिए संत महापुरुष कहते कि ऐसी करनी कर चलो, लोग हमको याद करें बाद में। जीना है उसका भला, जीना है उसका भला, जो थोड़ा थोड़ा सत्कर्म करे और ईश्वर का भी भजन करे, ये सत्संग की घड़ियां इकट्ठे करे। मरना है उनका भला जो कुछ नहीं करे, जिनको खाना पीना सोना बस, ये तो सब काम पशुओं जैसा है। इसलिए सज्जनों, हम बड़े भाग्यशाली हैं। हम पर भगवान श्री राम जी की, भगवान शंकर की और गुरु महाराज की विशेष कृपा है। गुरु महाराज की विशेष कृपा है जो हम, आग लगी नवखंड में, जर जर जरे अंगार, संत ना होते धरा पर तो जल मरता संसार। सज्जनों, आज हम सत्संग में बैठे हैं, आज हम अपना समय सत्संग में लगा रहे हैं, तो समझ लो कि ये संत कृपा है, संतों ने सीख दी हुई है। कहते जगत के गुरु ब्राह्मण होते हैं, ब्राह्मण गुरु महापुरुष। आप देख रहे हैं कि पंडित जी, जब महाराज जी आते तो पंडित जी आकर के उनका पूजन करते हैं। आप सबके गुरु कौन है? ब्राह्मण। ब्राह्मण भू देवता है, ब्राह्मण पृथ्वी के देवते हैं। ब्राह्मण कोई छोटे नहीं है, ब्राह्मण इस पृथ्वी के देवते, भू देवता ब्राह्मण। और ब्राह्मण के भी गुरु है महापुरुष। आप देख रहे हैं कि ब्राह्मण हमको रास्ता दिखाते, कौन सा विधियां बताते, मंदिर आना, पूजा करना है, अपने देवताओं की पूजा करानी। पंडित जी सुबह उठ के पूजा करा रहे होंगे आपसे, और फिर पंडित जी के प्रभात फेरी भी कराते हैं आपसे। और फिर जब महाराज जी व्यास गद्दी पे विराजमान होते हैं तो पंडित जी महाराज जी का पूजन करते हैं। हैं? ब्राह्मण भी संत महापुरुषों का पूजन करती है। भगवान श्री राम जी के भी गुरु थे, भगवान श्री कृष्ण ने भी गुरु बनाए, ब्रह्मा और विष्णु ने भी गुरु बनाया। किनको? भगवान शंकर को। जिस टाइम शिवरात्रि मनाई जाती है ना, उस टाइम ब्रह्मा और विष्णु ने भगवान शंकर को गुरु बनाया था, इसलिए महाशिवरात्रि मनाई जाती है। तो गुरु हमको अच्छे अच्छे काम कराते हैं, हमसे सीख सिखाते हैं। इसलिए कहते, आग लगी नौ खंड में, जर जर जरे अंगार, संत ना होते धरा पर तो जल मरता संसार। बशर्ते है कि संतों का संग कौन करता है? भाग्यशाली। बिना हरि कृपा मिलू नहीं संता। आप आज 3 दिन हो गए श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुन करके। देखो, जो भक्त होते हैं ना, जिंदे जी भी वो अच्छा कर्म करते हैं, और आज उनके जाने के बाद भी उन्होंने ये कथा की सुखना की हुई थी अंकल ने कि महाराज जी, मैंने भागवत कथा करनी है। आज बेचारे नहीं रहे तो उनके सुपुत्र ने और माता ने रखी है कि उन्होंने सुखना की थी, कथा कराई। आज उन्होंने अंकल के नाम से उनकी जो जमान थी, अपने पिता की जमान को पूरी करने के लिए उन्होंने कथा की। सज्जनों, कहते कि मातृ देवो भव, पितृ देवो भव। माता पिता पहले देवते होते हैं, पहले गुरु होते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा एह् सरूप मैनू वेख लैन दे। रब दा एह् सरूप मैनू वेख लैन दे, मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। बूटे बूटे पानी लांदे, बूटे बूटे हरे बनांदे, बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू देख लैन दे। एह् तां माली बन के आया, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनू वेख लैन दे। एह् तां तारण वाला आया, मैनू वेख लैन दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी किथे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैन दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। साडी गली वालेआ शामां रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ शामां रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ शामां राता हो गइयां चाननियां। अब गाइए। हरि बोल, सभी गाइए। राता हो गइयां चाननियां, राता हो गइयां चाननियां, राता हो गइयां चाननियां, राता हो गइयां चाननियां। इक बारी, इक बारी दर्श दिखा श्यामा, राता हो गइयां चाननियां। सानू गल नाल ला श्यामा, राता हो गइयां चाननियां। हरि बोल, हाथ ऊपर, ताली। और बोल। हत्थ मेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धुला श्यामा, राता हो गइयां चाननियां। आके चरण धुला श्यामा, राता हो गइयां चाननियां। हरि बोल। हत्थ मेरे बिच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। हत्थ मेरे बिच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। आके तिलक लगा श्यामा, राता हो गइयां चाननियां। आके तिलक लगा श्यामा, राता हो गइयां चाननियां। हरि बोल, श्री राधे। हत्थ मेरे बिच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे बिच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। आके भोग लगा श्यामा, राता हो गइयां चाननियां। आके भोग लगा श्यामा, राता हो गइयां चाननियां। हरि बोल। श्री राधे। रातां हो गई, रातां हो गईयां चाननियां, इक बारी फेरा पा श्यामा, रातां हो गईयां चाननियां। सानू दर्श दिखा श्यामा, रातां हो गईयां चाननियां। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी भूषित करानाभ नीरदा। पीताम्बराधरुणबिम्बफलाधरोष्ठता। पूर्णाङ्गुष्ठसुन्दरमुखा द्रविन्दनेत्रा। कृष्णा परं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। ॐ सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद्भागवत महापुराण की, यज्ञ नारायण भगवान जयकारा, शेरांवाली दा बोल सांचे दरबार की। जयकारा, बाबे आली दा बोल सांचे दरबार की। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, कभी फुर्सत हो तो जगदम्बे। की, मांगी गइयां। दिवाली दी रात। सहियो नी सहियो मैनू बजिया गाना। सहियो नी सहियो मैनू बजिया गाना। नी मैं बजी गइयां। वाली दी रात। नी मैं बजी गइयां। वाली दी रात। नी मैं रंगी गइयां। वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी। कुंडलां वाले दे नाल। ओ लाडी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनू लगी मेहंदी। सहियो नी सहियो मैनू लगी ऐ मेहंदी। मैं रंगी गइयां। हारां वाले दे नाल। मैं रंगी गइयां। हारां वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी। कुंडलां वाले दे नाल। लाडी प्रीत लगी। राजां वाले दे नाल। नी मैं मांगी गइयां। हारां वाले दे नाल। नी मैं रंगी गइयां। बंशी वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। लाडी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनू लग्गेआ घुटना। सहियो नी सहियो मैनू लग्गेआ घुटना। मेरी उतर गई ऐ। जन्मां जन्मां दी मैल। मेरी उतर गई ऐ। जन्मां जन्मां दी मैल। सोहनी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। लाडी प्रीत लगी। मुरली वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनू आया जानी। सहियो नी सहियो मेरी आई ऐ जानी। मैं लावां लइयां। हारां वाले दे नाल। मैं लावां लइयां। हारां वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी। मुरली वाले दे नाल। लाडी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। मैं मांगी गइयां। कुंडलां वाले दे नाल। मैं रंगी गइयां। राधां वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। लाडी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनू डोले च पाया। सहियो नी सहियो मैनू डोले च पाया। टुर पइयां। जय हो वाले दे नाल। टुर पइयां। वाले दे नाल। मैं मांगी गइयां। हारां वाले दे नाल। मैं रंगी गइयां। कुंडलां वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी। हारां वाले दे नाल। लाडी प्रीत लगी। राधां वाले दे नाल। शंकर भगवान जय। उमापति महा की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया ओ भैड़े। मौत कोलों प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया वे। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। श्री राधे। मीठी मीठी ताली। जय हो। जय हो। हरदम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। हरदम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। सानू भुल जान वालेआ वे, साडी आस लगाई। सानू भुल जान वालेआ वे, डाढी अग तू विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया ओ, जदों याद हार वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। हरि बोल। श्री राधे। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां अखां तरस नहीं आया ए। रोंदियां अखां तरस नहीं आया ए। सानू भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया वे, जदों याद हार वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल। हरदम देंदे पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के दे गए धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गए धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गए धोखा नी। सानू भुल जान वालेआ वे, डाढी अग तू विछोड़े वाली लाई। सानू भुल जान वालेआ वे, डाढी अग तू विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हार वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान दा कोदे कन्नै रिश्ता ऐ? जिस कोल भक्ति ऐ। भगवान आखदे, ना कोई मिगी पैसें कन्नै खुश करी सकदा, ना चलाकी कन्नै। मिगी खुश करने दा इक्को तरीका ऐ, केवल भक्ति। भिल्लनी दे घर भगवान ने जाइयै आखेआ हा, इद्धरा दा आवाज नहीं आवा दी। दिक्खां, चैक बी करा कर। कहे रघुपति सुनि, रघुपति राम गी आखदे। कहे रघुपति सुनि बावनी बाता, ते मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, तो जान ही ले कोई जानन हारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान आखदे, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ, जेह्ड़ा भगत ऐ। भगतें दे पिच्छे पिच्छे में फिरना। थोड़ा इको घटा ओए, इको घटा थोड़ा, बाज मुट्ठी कर थोड़ी। भगतें दे पिच्छे पिच्छे में फिरना, फिरेआ बी ऐ। गांदे ना, भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी, श्याम मुरारी मेरा मुरली वाला, श्याम मुरारी मेरा मुरली वाला मेरा बंसी, मुरली वाला मेरा बंसी वाला। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। बाज स्हेई है, बाज सैट कर, बाज। दिक्खो, कबीर भगत है ना, ते कबीर दे पिच्छे पिच्छे राम चलदा। जे भगवान ने आखे दा ते भगवान करदे बी है। अस आखने आं, करदे हैनी, तां साढ़ी कोई पूजा नहीं करदा। बड़े शैल बधिया सूट लाने कन्नै कोई थोड़ी पूजा करे। बंदे च कोई गुण होग ते ओह्दी पूजा होंदी। 14 साल माता सीता ने इक्को साड़ी लाई रखी, इक्को साड़ी, 14 साल इक्को साड़ी लाई। ते घर घर लोकें ओह्दे फोटो लाए दे ते पूजा करा दे। हैं? ते तुस ध्याड़ी दे पंज पंज सूट बदला दे। थुआड़ी घर आह्ले बी पूजा नहीं करा दे। बाह्रा दे लेई ते गल्ल गै सुनो। घर आह्ले गै कुतै इज्जत कन्नै बुलाई होई। सच्च दस्सेओ, इज्जत कन्नै बुलांदे घर आह्ले? ना। रोज दे पंज पंज सूट बदला दे ओ, कोई थुआड़ी पूजा नहीं करा दा। पूजा ते बड़ी दूर ऐ, कोई जी करियै बुलाई ओड़े ते तां बी खुश होई जन्नी। पर माता सीता ने 14 साल इक्को साड़ी पाई। घर घर पूजा होआ दी, आरतियां करा दे लोक। जग जननी उसी आखा दे, कैली कि उन्न, ओह्दे च कुछ क्वालिटी, गुण। पूजा गुणें दी होंदी, जे गुण गै निं साढ़े च ते पूजा कैह्दी होनी? ओह् किस कम्मा दा सलापा जेह्ड़ा गुणहीन ऐ महाराज? कबीर भगत होए, 8 साल उम्र, 8 साल, ते प्यो मरी गेआ। घरा दी सारी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ ओह् कबीर उप्पर पेई। ते कबीर ने जित्थे बौह्ना, उत्थे बेहियै राम, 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 राम। मां ने तुप्पी तुप्पियै लेआना, फड़ी फड़ियै लेआना, मेरा कबीर कुत्थे ऐ? ते कबीर ने जित्थे बौह्ना, उत्थे गै समाधि लग्गी जानी भगवान दे नां। इक दिन मां आखन लगी, "बच्चू, तेरा पिता मरी गेदा ऐ, जे तू कम्म निं करगा ते अस रुट्टी कुत्थूं खागे? जे तू कम्म निं करगा ते साढ़ा गुजारा कि'यां होग, रुट्टी कुत्थूं खागे?" जि'यां अस सोचने आं, रुट्टी ओह् देआ दा सारें गी। अस जे कुतै दो दिन डंग कुसै गी खलाई ओड़चै ते 100 ताना मारी ओड़ने आं अस। पर ओह् सारें गी खला दा। कदें निं उन्नै एह् गल्ल आखेआ भी तूं करदा कक्ख निं, भी तुगी हैनी देनी। भुक्खा कुसै गी सौन निं दिंदा। कबीर दी मां आखा दी, कबीर दी मां दा नां हा नीमा ते पिता दा नां हा नीरू। मां आखा दी, "बच्चू, तेरा पिता मरी गेआ ते कपड़ा बुन, बाजार बेच, चुल्ल चले, छड़ा राम राम जपने कन्नै केह् होना?" मां फड़ियै घर लेई आई कबीर गी। उम्र किन्नी? 8 साल। 8 साल दा बच्चा किन्ना कु'क होंदा, तुस दस्सो। अस एह् गल्ल आखने आं कि बुड्ढे होइयै बेह्ले होगे ते राम राम आखगे। जेह्ड़ा राम राम जपने दा टैम हा, ओह् बेकार कड्ढी ओड़ेआ। ते बुड्ढे होए दे नेईं जपोना, पीड़ां गै निं जपन दिंदियां। बुढ़ापे च ते जेह्ड़ियां पीड़ां ना, ओह् गै निं बौह्न दिंदियां। तां आखे दा, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम का दास। महाराज जी, इक दिन संत कबीर गी मां आखा दी, "बच्चू, तेरा पिता कपड़ा बुनदा हा, ओह् मरी गेआ, हून चुल्ल निं बला दी, तूं बी कपड़ा बुना कर, साढ़ी चुल्ल बले।" ते अज्ज कबीर अपनी मां कन्नै पैह्ले दिन कपड़ा बुना दा। जेह्ड़े संत होंदे ना, ओह् मेहनती बड़े होंदे, ओह् हक हलाल दी खंदे ते कुसै गी बी खलांदे, अपनी कमाई चू कुसै गी खलाइयै ते फिर खंदे। आलसी भगत होई गै निं सकदा। आलसी बंदा भगत होई गै निं सकदा। भगवान आखदा, आलसी कोलू ते भी कोसां दूर आं। भगत जेह्ड़ा होग, ओह् मेहनती बड़ा होग, बहुत मेहनती होग। ओह् अपनी नेक कमाई च कुसै गी खलाइयै ते फिर खाग। जेह्ड़ा आलसी होंदा, ओह् भगत निं होई सकदा। पक्की गल्ल ऐ, 100%। तुस दिक्खी लैओ, कुसा भगत दी हिस्ट्री लेई लैओ, कबीर कपड़ा बुनदा हा। हालांकि कबीर दे चेले 40,000 चेला हा ते 40 चेले कबीर दे राजे हे, बादशाह। चांह्दा ते बादशाहें गी आखियै लंगर निं पाई ओड़दा, केह् लोड़ हा कपड़ा बुनने दी? पर कबीर ने लास्ट धोड़ी कपड़ा बुनेआ। रविदास दी चेली मीरा हा, मीरा रानी ही। रविदास दा चेला राजा पीपा हा। राजा पीपा किड्डा बड्डा राजा हा, रविदास नुक्कां कड्ढदा। क्या राजे हे, रानियां, चेलियां, ते फिर केह् लोड़ हा नुक्कें गी तरोपे लाइयै? जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह् कदें बी हराम दी हैनी खंदा। पक्की गल्ल ऐ, मेहनती बड़ा होग। और जेह्ड़ा आलसी ऐ, ओह् कदें भगत निं होई सकदा। पक्की गल्ल। नामदेव कपड़ा रंगदा, कबीर कपड़ा बुनदा हा ते नामदेव कपड़ा रंगदा। जेह्ड़े रंगा दे होंदे नी कपड़े, धन्ना जेह्ड़ा ओह् जिमीदारी करदा। दस्सो, केह्ड़ा भगत जेह्ड़ा बेलियां खा दा? भगत परमात्मा कोलू डरदा ऐ, ओह् बेली कदें निं खा। ओह् कुसै गी खलाइयै ते फिर खा। एह् भगत दी नशानी। आखदे उस्सा समें मां कबीर गी फड़ियै लेई आई, "बच्चू, तेरा प्यो मरी गेआ, मेरे कन्नै कपड़ा बुन।" पिता कपड़ा बुनदा हा, खानदानी कम्म कपड़ा बुनना। अज्ज बी तुस जाओ, कबीर दा मंदर ऐ जित्थे, मठ ऐ कबीर दा, ओह् पूरा बजार गै कपड़ा बुनदा। अदुआं दी इक रीत चली दी, पूरे बजार च गै कपड़े बुनवा दे। ते कपड़ा पता कि'यां बुनदे? तुसें दिक्खे दा? में दिक्खे दा। साढ़े ग्रां बी इक बंदा बुनदा, इ'यां लम्मी लम्मियां तंदां होंदियां, लम्मी लम्मियां तंदां, ओह्दे उप्पर कूचना मारदे। कबीर अपनी मां कन्नै अज्ज पैह्ले दिन कपड़ा बुना दा। ध्रोइयै सुनेओ, कथा गी सुना करो। पानी नेईं पियो, लेकिन कथा गी पियो। सच में आखां, जेह्ड़ा कथा पींदा ना, ओह्दा लोक बी सुधरी जंदा, परलोक बी सुधरी जंदा। एह् निं दिक्खेओ कि मुफ्ता दा पानी ऐ ते पी ओड़चै, जां सोडा लब्भी गेआ मुफ्ता दा ते भामें। सोडा लब्भे ते फिर ते भामें जिन्नी मर्जी शुगर होवे, छोड़दे न, मुफ्त होवे, जे मुफ्त होवे। पिच्छे जे मेरे कन्नै बस्सां गेइयां। कथा उसलै लभदी जिसलै सिद्धी बंसी आह्ले दी किरपा हो। खरे 5 सालें लब्भनी ऐ, खरे 7 सालें लब्भनी ऐ, कदें अग्गूं नेईं गै लब्भनी। सोडा तुसें शामी 6 बजे दे बाद लब्भी जाना, जिस दुकाना पर मर्जी लेई लै। कथा उसलै लब्भनी जिसलै ओह्दी किरपा हो। बड़ी शैल कथा सना दा कि भगवान दा रिश्ता कोह्दे कन्नै ऐ। कबीर 8 सालें दा अज्ज अपनी मां कन्नै कपड़ा बुना दा। 8 साल दा बच्चा, कूचना हत्था च फड़े दा, कपड़ा बुना दा, जि'यां-जि'यां कपड़े उप्पर कूचना मारा दा, ते केह् आखा दा? सीताराम, सीताराम, सीताराम। हर साह दे विच राम, बुना दा कपड़ा। ते जेह्ड़ा राम राम आखियै कपड़ा बनोग, उस कपड़े दी कोई रीस गै बक्खरी, महाराज। ओह् जेह्ड़ा पाग, ओह् बी राम राम करे। जेह्ड़ा राम राम आखियै रुट्टी बनाग, ते जेह्ड़ा खाग, ओह् बी राम राम आखग। महाराज जी, उस्सा समें कपड़ा जिसलै बनोई गेआ, ते पैह्ले दिन कपड़ा बुनेआ कबीर ने, मां ने गंढ बन्नी ते सिरा पर रक्खेआ, "बच्चू, जा बेची आ, साढ़ी चुल्ल बले।" ते मां आखा दी, "भगवान, मेरे पुत्तरा ने पैह्ले दिन कपड़ा बुनेआ ऐ, कदें मते पैसें दा बिके," जि'यां अस आखने आं। अग्गें मां भगवान गी आखा दी, "बंसी आलेआ, मेरा पुत्तर पैह्ले दिन कपड़ा बुना दा, मते पैसें दा बिके।" ते पिच्छे मां दे कबीर खड़ोते दा, मां दा कुर्ता फड़ियै, 8 सालें दा हा, आखा दा, "भगवान, पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कदें कुतै संतें दी सेवा च लग्गी जाए। पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कोई रब्ब दा प्यारा लाए, रब्ब दा प्यारा संत।" मां आखा दी, "मते पैसे थ्होन," ते कबीर आखा दा, "कुसै संत दे गल च एह् कपड़ा पवे।" मां ने जोरियै आखेआ ते कबीर ने मना च आखेआ। जिन्न जोरियै आखेआ, भगवान ने ओह्दी हैनी सुनी, ते जिन्न मना च आखेआ, भगवान ने ओह्दी सुनी लेई। ओह् ते मना दियां बुज्झी लैंदा, लोड़ गै नेईं ओह्दे मंदरा च आखने दी कि एह् कर ते ओह् कर। जिसलै कपड़ा बुनियै मां ने सिरा पर रक्खेआ, "जा पुत्तर, बेची आ, तौले आयां ते सौदा पुआई आने।" जेह्ड़ा सौदा पुआई आनगा बच्चू, कन्नै संतें गी भोग लागे ते कन्नै खागे। तेरा पिता बी इ'यै कम्म करदा हा, पैह्ले कुसै गी खलागे ते फिर खागे। कुसै गी खलाइयै खाने आह्ले गी बड़ा मजा औंदा, बहुत मजा। ते जेह्ड़ा कुसै दी खोइयै खंदा ना, ओह्दे घर कदें लड़ाई मुकदी है नहीं। दिक्खी लैएओ तुस, जेह्ड़ा कुसै दी खोइयै खंदा, ओह्दे घर लड़ाई नहीं मुकदी, ते जेह्ड़ा कुसै गी खलाइयै खंदा, ओह्दे घर कदें बेबरकती नहीं पौंदी, महाराज। कबीर जा दे, कपड़ा सिरा पर, गंढ बन्नी दी, 8 सालें दा बच्चा हा। पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दे ते केह् आखा दे? "राम, राम, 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 राम।" जोरी जोरी एह् राम राम गा दे, सिरा पर कपड़े दी गंढ, बेचन जा दे। मां हीखी लग्गी दी, "तौले कपड़ा बेची आयां।" ते कबीर कपड़े दी गंढ सिरा पर ते बाजार च केह् गा दे? "राम, राम, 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 राम।" ते कबीर दा सत्संग कु'न सुना दा? भगवान। कबीर राम राम गा दे ते पिच्छे भगवान चला दे कबीर दे। मी नहीं आखा दा, कबीर आखा दा। भगवान बाजा मारा दे, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ।" भगवान आखा दे, मी नहीं आखा दा, दिक्खो कबीर आखा दा। कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम आखा दे, राम कबीर कबीर आखा दा। एह् होंदी भक्ति महाराज जी, इसी भक्ति आखदे। भगवान पिच्छे फिरा दा कबीर। बाजां मारा दा, "कबीर, कबीर।" ते कबीर ने जिसलै कीर्तन बंद कीता, पिच्छे दिक्खेआ, आवाज कु'न मारा दा ऐ? मेरा ते कोई वाकफ गै निं ऐ। जिसलै पिच्छे दिक्खेआ कबीर ने, ते भगवान ने इक साधु दा रूप बनाए दा। घरा आखी आ हा ना, घरा आखी आ हा कि अज्ज पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कदें कुसै साधु दे गला च पवे। साधु लाए इसी। भगवान साधु बनियै पिच्छे बाजां मारा दे, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ।" कबीर ने दिक्खेआ, कु'न बाज मारी? पिच्छे दिक्खेआ, इक साधु नंग मनुंगा आखा दा, "बच्चा, ठंड लग्गा दी ऐ बड़ी, बड़ी ठंड लग्गा दी ऐ, इक चादर मेरे उप्पर देई जा।" कबीर ने दिक्खेआ, साधु ऐ। मां आखा दी ही, "तेरा पिता साधु सेवा करदा हा, ते साधु सेवा सब तों उत्तम सेवा ऐ। संत सेवा कोलू बड्डी सेवा कोई नहीं ऐ।" ते कबीर ने सोचेआ, "चलो, इक चादर जेह्ड़ी ऐ, इस साधु गी देई ओड़ना, बेचारा ठरा दा।" ते ओह् साधु नहीं ही, ओह् भगवान। जियां कल तुस सुना दे हे, जना बाई दे कपड़े भगवान धोंदा। ते कबीर ने सोचेआ, इक चादर जेह्ड़ी ऐ ना, इस साधु गी देई ओड़ना, ते इक चादर बेचियै ते राशन पवाई लै। कबीर ने गंढ खोली, साधु आखा दा, "मेरे उप्पर देई जा यार, मेरियां बाह्मां कम्म नहीं करदियां, मिगी खट्टी जा।" ते साधु लम्मे पेई गेआ ते कबीर उप्पर चादर देआ दा। साधु इक चादर दित्ती ना, ते इन्नियां इन्नियां लत्तां नंगियां होई गेइयां। आखला, "भ्रा मेरेआ, खट्टी जा जे देना ते।" जे कबीर सिर खटदा ते लत्तां नंगियां, ते जे लत्तां ना खटदा ते सिर नंगा। भगवान गी कु'न खट्टे, जेह्ड़ा सारी दुनिया ही खट्टा दा, महाराज जी? उसी कोई खट्टी सकदा ऐ? यशोदा माता ने सारे वृंदावन दी रस्सी कट्ठी करी ओड़ी ही, तां नहीं बज्झा। कबीर टिल्ल मारी बैठा भगवान गी खट्टने गी, पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। कबीर ने दूआ भी थान कड्ढेआ, जेह्ड़ा थान रक्खे दा हा ना, भई बेचंग। उ'न्न सोचेआ, हून खट्टना ते है साधु, दूआ थान भी कड्ढेआ। जिसलै दूआ थान भी कड्ढेआ ते फिर भी नहीं खटोया। कबीर ने सारा गै कपड़ा इ'यां संडियै मारेआ, उ'न्न आखेआ, "सांभ भ्रा, सांभ, हून तूं अपने आपा गी खट्ट, मेरे कोल नहीं खटोंदा।" हून कपड़ा देई बैठा साधु गी। मां दिक्खा दी भई कबीर मेरा कपड़ा बेचन गेदा, सौदा लेइयै औग ते चुल्ल बलग। कबीर होर मुफ्त गै कपड़ा देई आए, पर सारे थोड़े देई सकदे। ओह्दे कोलू दनोंदा जेह्दे अंदर लोऽ। सच में आखां, जियां जियां थुआड़े अंदर लोऽ होंदी जाग ना, तुस देने दी तुसें जाच आई जाग। जियां जियां न्हेरा होग, तुस कट्ठा करदे जागे ओ, करदे जागे ओ, करदे जागे ओ। आखदे, जेह्ड़ा देई जा, ओह् लेई जा, जेह्ड़ा जोड़ी जा, ओह् छोड़ी जा। जेह्ड़ा देई जा, ओह् लेई। हत्थें दित्ते दा हत्थें थ्होना। अंदर पेदा रेही गेआ जेह्ड़ा, ओह् रेही। जिसलै थुआड़े अंदर लोऽ होई जाग, महाराज जी, जियां जियां थुआड़े अंदर लोऽ होंदी जाग ना, इयां इयां तुस बंडने आह्ले बनी जागे ओ। और जियां जियां न्हेरा होग थुआड़े अंदर, तुस कट्ठा करदे जागे ओ, करदे जागे ओ, कट्ठा करी करी तुस बड़े दलिद्री होई जागे ओ। नहीं ऐ, ते जित्थै लड़ाई होवे, उत्थै भजन नहीं होंदा। जिनें घरें च लड़ाई ऐ ना, उत्थै भजन नहीं होंदा। भजन उ'नें घरें, पैह्ले अपने घरा दियां कला। तुसें रामायण च नहीं सुने दा, "मंदिर मंदिर फिरे हनुमाना"? घर गी मंदिर बनाना, घर गी पूजा रूम बनाना, घर गी महाभारत दा युद्ध नहीं बनाना, कुरुक्षेत्र नहीं बनाना। अज्ज असें अपने अपने घर कुरुक्षेत्र बनाई ओड़े दे। जनानी उद्धरा भखी दी औंदी, बंदा उद्धरा भखे दा औंदा, दौनें दा बीपी ज्यादा होंदा, 250, 250। ओह् रुट्टी बनी दी रेही गेदी। क्या फायदा महाराज जी? दिक्खो, इन्नी मेहनत कन्नै तुसें रुट्टी बनाई ते पेई दी रेही गेई ओह् पतीली च, क्योंकि युद्ध शुरू होई गेआ। जां गलत ऐ? क्या फायदा उस रुट्टी बनाने दा? इस कलयुग बिच मी ते आखना कि भगवान दा रूप आओ, जेह्ड़ा दोए पति पत्नी सत्संग च कट्ठे आवा दे, ओह् ते शिवजी पार्वती न। मी ते उ'नेंगी नाम देआं जे मेरे कोल कुछ होवे। जेह्ड़ा पति पत्नी सत्संग विच कट्ठा आवे इस कलयुग दे विच, समझी लैना ओह् ते सीताराम दा रूप ऐ। पर इस कलयुग विच जनानी बंदा कट्ठे औग ना, जनानी इस रस्ते औग, बंदा इस रस्ते औग। अव्वल ते औना गै नेईं कट्ठे, ते जे आए बी ते ओह् इद्धर आग, ओह् इद्धर औग, कट्ठे निं जाना। कट्ठे गे ते खरे लड़ी गै पौन, सत्संग च तां पुज्जन गै नेईं। जां गलत गल्ल ऐ महाराज जी? मबारख ऐ उ'नेंगी, हत्थ जोड़ियै प्रणाम ऐ जेह्ड़े कट्ठे औंदे। ओह् शिवजी पार्वती दा रूप। शिवजी ते पार्वती कट्ठे कथा सुनन जंदे। शिवजी ते पार्वती कलाश उप्परा कट्ठे कथा सुनन औंदे हे। पर इत्थै शिवजी कुत्थै न? शिवजी कुत्थै गे? आखे निं लगदे थुआढ़े। आखा करो उ'नेंगी कि चलो साढ़े कन्नै कथा सुन। करेओ हां ट्राई अज्ज भला, कल फिर मिगी रिजल्ट देओ भी केह् आया। करेओ अज्ज ट्राई। भई महाराज आखा दे हे, जेह्ड़े कट्ठे औन ओह् शिव पार्वती होन। चलो, मी पंत होरें आखङ कि कल 100-50 फुल्लें दे हार मंगवाई लैएओ, जेह्ड़ा कट्ठा होग ओह्दे गला च पांदे जागे। मैं सना दा हा महाराज जी, कबीर ने सोचेआ जे मैं घर जन्ना ते कला पौनी, मां ने लड़ना ऐ, ते जित्थै कला होग उत्थै भजन निं ऐ। लड़ाई जित्थै होवे उत्थै राम राम जपन होंदा? राम राम ते उ'नें घरें च जपोंदा जित्थै सुख शांति ऐ। सुख शांति मंगो भगवान कोल। ओकड़ा पैसा नहीं मंगो जेह्ड़ा पैसा तुसें कट्ठा बौह्न गै नहीं देवे। पैसे मंगो जिस पैसे कन्नै अस कट्ठे बेहियै कुतै राम राम दी गल्ल करचै। कबीर इ'यां गंगा दे कनारे बेहियै सोचन लगे, न्हेरे जांग जिसलै जाग, जिसलै मां सेई जाग, फिर घर जांग। जे पैह्ले गेआ ते में लड़ाई पड़नी, थोह्ड़ा भजन करी लैना, परमात्मा दा नाम जपी लैना। लो अंदर जि'यां गंगा दे कंढे बैठा, महाराज, सुरत शब्द कन्नै जुड़ी गेई। इ'यां गै आत्मा जेह्ड़ी ऐ परमात्मा कन्नै जुड़ी गेई। कबीर गी होश गै नहीं रेही, पता गै नहीं रेहा कि घर भी है कि बाहर भी है। महाराज जी, तारे चढ़ी गे उप्पर, न्हेरा होई गेआ। कबीर गी पता गै नहीं कि मैं बैठे दा कुत्थै आं। इन्ना स्वाद आवा दा हा भगवान दे नां च। ते पिच्छू भगवान ने सोचेआ, जेह्ड़ा कबीर कोलू कपड़े लै दा हा, ओह् कुसै दा दुहार थोड़े रखदा ओह्। भगवान आखदे, "मैं कुसै दा दुहार नहीं रखदा।" एह् जेह्ड़ा तुस सत्संग च घड़ी बवा दे ओ ना, एह् कोई भगवान ने दुहार रखना थोड़े ऐ थुआढ़ा। एह्दा बड़ा कुछ देना उन्न तुसें। इस घड़ी ने पता नहीं किन्ना थुआढ़ा पैंडा खत्म करी ओड़नी। ओह् नहीं रखदा कुसै दा दुहार। भगवान ने सोचेआ, एह् ते भजन च बेही ऐ, 3 दिन होया घर चुल्ल बले दे, मां बेचारी कोठे पर चढ़ी चढ़ी दिक्खा दी, मेरा बच्चा कपड़ा बेचन गया, आया नहीं। फिकर बनी गेदा हा मां गी। ओह् दिक्खा दी, बंसी आह्ले ने दिक्खेआ, भगवान ने दिक्खेआ, एह् ते भजन च बेही गेदा ऐ, इं'दे घर चुल्ल नहीं बला दी। फिकर भगवान गी, भगवान आखदा, जेह्ड़ा मेरा नां लैंदा ऐ, ओह्दा फिकर मिगी बनी जंदा ऐ, ओह्दा जोग खेम करना मैं। बंसी आह्ले ने केह् कीता? सेठ दा रूप बनाया। सेठ बनेआ भगवान, बैल गड्डी लेई, उप्पर राशन कन्नै गड्डी भरी दी, कपड़े कन्नै गड्डी भरी दी, सिद्धी जाई कबीर दे बूहे दे विच बस लाई, गड्डी लाई। राशन दी भरोची दी, कबीर गी पता नेईं। जेह्ड़ा ओह् जिदी मदद करदा ना, सनाइयै नेईं करदा। ओह्दे च एह् क्वालिटी ऐ महाराज जी। उन्न कुसा दी मदद करनी ते सनाना नेईं कि मैं तेरी मदद करना ऐ, पर बंदे ने मदद करनी ऐ नेईं ते ढंडोरा पैह्ले म्हल्ले फेरी ओड़नी कि मैं इसी एह् दित्ता भाई। भगवान आए, आवाज मारी बूहे च, "कबीर बाहर निकल।" कबीर ते घर नेईं ही, मां बाहर आई। मां आई बाहर। भगवान ने पुच्छेआ, "कुत्थै कबीर?" आखन लगी, "महाराज जी, ओह् कपड़ा बेचन गेदा, अज्ज सवेरे दा अजें धोड़ी आया नेईं, दस्सो केह् कम्म ऐ?" भगवान आखा दे, "मैं कबीर दा भाईवाल आं, कबीर कोलू कपड़ा खरीदना मैं, कबीर मेरा बड़ा पराना वाकफ ऐ।" मां सोचा दी, पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, पराना वाकफ कि'यां? भगत दी ते भगवान दी बड़ी परानी रिश्तेदारी होंदी। एह् राशन कबीर ने भेजेआ, दस्सो कुत्थै तुआरां? उसी पता ऐ सानू कैह्दी लोड़ ऐ। मां ने जिसलै दिक्खेआ गड्डी राशन दी भरोची दी, कपड़े दे गड्डी भरोची दी, मां सोचन लगी, कुतै चोरी ते नेईं करी आया, कुतै सन्न ते नेईं मारी आया। आखन लगी, "मेरा बच्चा ते इन्ने कपड़े लेइयै गेआ गै नेईं, इन्ना राशन।" भगवान ने आखेआ, "मिगी नेईं पता, स्हाब मैं कबीर कन्नै करी लैंग, तुस दस्सो एह् समान तुआरना कुत्थै ऐ?" महाराज जी, कबीर दे घर ढेर लाई आया भगवान राशन दा, चौल, आटा, खंड, पत्ती, सब जो चुल्ल दा समान होंदा, साला दा राशन अंदर सुट्टी आया भगवान, कपड़ें दे थान अंदर रक्खी आया। भगवान आखा दा, "स्हाब मैं कबीर कन्नै करी लै।" मां बचैरी सोचा दी, पता नेईं केह् गल्ल ऐ, अजें धोड़ी आया नेईं। जिसलै तारे चढ़ियै कबीर दी समाधि खु'ल्ली, सोचन लगा, मां सेई गेदी होनी, चलो हून चलना घरै गी। बचैरा जिसलै घर आया ते अग्गें मां दरोआजे च बैठी दी अपने बच्चे गी दिक्खा दी, मेरा पुत्तर आया नेईं। जिसलै कबीर आया ते दिक्खेआ ते घर राशन दियां बोरियां लग्गी दियां। कबीर आखा दा, "मां, तू आखा दी घर कक्ख निं ऐ खाने गी, ते एह् कुत्थूं आई गेआ राशन?" आखन लगी, "बच्चू, कोई सेठ आए दा हा, ओह् आखा दा कबीर कन्नै मेरी शैल बाकफी ऐ, एह् राशन कबीर ने भेजेआ, स्हाब मैं कबीर कन्नै करी लैंग, तो बदोबदी अंदर तुआरियै चली गेआ।" कबीर आखा दा, "मेरी बाकफी? मां, मैं ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, मैं ते मुफ्त कपड़ा देई आया। कोई साधु मिलेआ ते मैं साधु गी कपड़ा देई आया। मां, मैं ते डरदा घर नेईं आवा दा, ते मां ने निक्खरना, तू कि'नें गल्लां करा दी ऐ?" आखा दी, "नेईं बच्चू, आखा दा हा मैं कबीर कन्नै स्हाब करी लैंग, कबीर कन्नै मेरी बड़ी परानी बाकफी ऐ।" तेरा नां लै दा हा। जिसलै इन्नी गल्ल मां ने आखी ना, ते कबीर दी अक्खियें चों अत्थरू बगी गे। कबीर सेही करी गेआ, जित्थै पूजा करदा हा ना, जित्थै उन्न भगवान दा फोटो लाया हा, अंदर गेआ ते उत्थै जाइयै कबीर रोआ दा, आखा दा, "प्रभु, तुगी इन्ना फिकर ऐ अपने कबीर दा, तुगी पता हा कि इंदी चुल्ल नेईं बलदी।" उस्सा समें मां जिसलै अंदर गेई ते अग्गें कबीर रोआ दा। मां पुछदी, "बच्चू, की रोआ दा? हून ते बड़ा कुछ ऐ साढ़े घर, अग्गें ते कुछ नेईं, हून तू की रोआ दा?" ते कबीर आखदा, "मां, मैं इस लेई रोआ दा कि तू कर्मे आह्ली ऐ, ओह् भगवान, मां, ओह् मेरा सतगुरु, तू कर्मे आह्ली ऐ, जिन्न ओह्दे दर्शन करी ले न। मां, मिगी ओह्दे दर्शन नेईं होए, मेरी ते कुसा कन्नै बाकफी नेईं ऐ, सुआ भगवान, सुआ बंसी आह्ले दे मेरी कुसा कन्नै बाकफी नेईं ऐ। मां, जेह्ड़ा छोड़ी गेआ ना।" ते मां आखा दी, कबीर आखा दा, "मां, ठीक ऐ फिर, भगवान छोड़ी गेआ ना, ते साढ़े आंह्गर लेखा इस काशी बिच बड़े गरीब लोक न जिंदी चुल्ल नेईं बलदी। दिक्खो, कबीर कैसा? कबीर ने आखे दा, "साधु गांठ ना बांधियो, उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे।" एह् कबीर ने आखेआ। कबीर आखा दा, "मां, एह् भगवान देई ऐ।" ते साढ़े आंह्गर लेखा बड़े लोक न इस शैह्र च, कांशी च, जिंदियां चुल्हां निं बलदियां। मां, की निं एह् 10-10 किलो राशन ते 5-5 मीटर कपड़ा गरीबें गी बंडी ओड़चै? उन्न दित्ता ऐ, दित्ता ते सारें गी उन्न ऐ, सानू बी उन्न गै दित्ते दा ऐ। सानू कु'न्न दित्ता? सानू बी उन्न दित्ते दा सारें गी, पर साढ़े कोल थोड़े खोंदा ऐ कि भगवान ने दित्ते दा ऐ। क्यों? अस तां दुखी आं। दित्ते दा सानू बी उन्न ऐ, पर साढ़े कोल खोई निं सकदा कि भगवान ने दित्ते दा ऐ। अस आखने आं, "में मेहनत कीती ते कमाया।" बस इ'यै तेरा अहंकार तुगी नरका च लेग। इ'यै तेरी मैं तुगी घसीटियै नरका च लेग। लेकिन कबीर ने एह् निं आखेआ कि में मेहनत कीती, उन्न आखेआ, "मां, भगवान देई ऐ।" तुस बी इ'यां गै आखा करो, जे टुकड़ा लब्भा दा ते आखना, "भगवान ने दित्ता ऐ।" मी कुत्थूं कमाने जोड़ा, एह् हत्थ उन्न दित्ते दे ते इ'नें हत्थें कन्नै कमाया, ते जिन्न हत्थ दित्ते दे फिर ओह्दा होया, साढ़ा केह् ऐ इत्थै? मां, की निं गरीबें गी बंडी ओड़चै? मां आखा दी, "बच्चू, तेरी मर्जी।" भगवान सोड़ी गेआ, कबीर ने पूरी कांशी बिच ढंडोरा फराया, पूरी कांशी च ढंडोरा फराया। कांशी च ढंडोरा फराया, भई कबीर दे घर आई जाओ, 10-10 किलो राशन फ्री, 5-5 मीटर कपड़ा फ्री, जेह्ड़ा बी ऐ। महाराज जी, लैनां लग्गी गेइयां। बस कबीर दौनें दौनें हत्थें अक्खां बंद करियै बंडदा जा दा, बंडदा जा दा। जिसलै थोड़ा जेहा रेही गेआ कोई बोरी बोरी, मां आखा दी, "बच्चू, हून बस कर, आपूं बी खाना नी।" ते उसलै कबीर ने केह् बोलेआ हा? कबीर ने केह् आखेआ हा? "साधु गांठ ना बांधियो।" मां, जेह्ड़ा साधु होंदा, ओह् गंढा बन्नन निं आए दा होंदा। उसी पता कि पता निं कुसलै साह् मुक्की जाने न। जेह्ड़ा हत्थें करी लैगे, उ'ऐ साढ़े कन्नै जाना ऐ, होर कुछ कन्नै निं जाना। "साधु गांठ ना बांधियो, उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे।" मां, जेह्ड़ा अज्ज देई, ओह् कल निं देग? जेह्ड़ा अज्ज सोड़ी, ओह् कल बी देग। "आगे पीछे हरि खड़ा", कबीर गी लब्भा दा ना, ते भगवान अग्गे पिच्छे खड़ा ऐ, आपूं कल फिर सोड़ी जाग, ओह्दे घर कमी ऐ केह्? कबीर दौनें दौनें हत्थें बंडा दा, जिसलै दौनें दौनें हत्थें बंडा दा ना, पूरी कांशी बिच धन कबीर, धन कबीर, धन कबीर होन लगी पेआ महाराज। जिन्ना बंदा बंडे, इन्ना मता होंदा, पक्की गल्ल ऐ। जो कुछ तुस बंडगे, ओह् कुछ थुआड़े कोल मती औनी। तुस कुसै गी गालां बंडो, तुसें गी गालां गै थ्होग। गालां बंडा, गालां कड्ढा करो कुसै गी, तुसें गी बी लोक गालां कड्ढङन, पक्की गल्ल ऐ। जो बंडगे ओ, ओह् तुसें गी बापस मिलना ऐ। तुस कुसै कन्नै राम राम करो, तुसें गी बी सारे राम राम करङन, पक्की गल्ल। जो तुस देआ दे ओ, प्रकृति तुसें गी उ'ऐ बापस करियै देआ दी। जो कुछ तुसें गी मती चाहिदी, ओह् बंडो, ओह् चीज मती थुआड़े आस्तै। सारे धन कबीर, धन कबीर आखा दे, पुच्छा दे, "कबीर यार, तू इन्ना दानी कि'यां बनी गेआ? सारी दुनिया गी इन्ना इन्ना राशन कुत्थूं बंडा दा?" ते कबीर केह् आखा दा? "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" आखा दा, "मी कु'न करने आह्ला भ्रा, मी कुत्थूं करने आह्ला? जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" आखा दा, जो कुछ करा दा मेरा राम करा दा। राम दा दित्ते दा मी अग्गें बंडा दा, देने आह्ला राम, ते मी ओह्दी चीज बंडा दा। दिक्खो, साढ़े च ते कबीर च किन्ना फर्क ऐ। अस कुसै गी देगे कि आखने आं, "में दित्ता ऐ", है ना? जे कोई केले गै दर्जन चाढ़े न, "में केले चाढ़े न", हैं? पर कबीर आखा दा नेईं, "ना कुस किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" वाह, बंदा हल्का रौंह्दा, बंदा अपनी डोर भगवान उप्पर छोड़ी आए ते ओह्दे उप्पर बोझ कोई निं होंदा। उस बंदे गी टैंशन निं होंदी, परेशान निं होंदा। परेशान उसलै बंदा होंदा जिसलै मैं बिच आई जंदी। जिसलै सारें गी 10-10 किलो राशन, 5-5 मीटर कपड़ा बंडेआ, कबीर दी जय जयकार होई पूरे शैह्र च। तुस बंडो, थुआड़ी बी होई जानी, जेह्ड़ा बी बंडग ओह्दी होई जानी। इन्ने धोड़ी बाज टकरा दी ऐ, बाज बड़ी, इको घटा ना थोह्ड़ा। इसी करना थोह्ड़ा ज्यादा। मैं सना दा हा, उस समें जेह्ड़े कांशी दे बड्डे-बड्डे पंडे हे ना, जेह्ड़े गद्दियें पर बैठे दे, जिसलै उ'नेंगी पता लग्गा कि कबीर 10-10 किलो राशन बंडा दा पूरे शैह्र च, 5-5 मीटर कपड़ा बंडा दा, सारे पंडे कबीर दा बरोध करन लगी पे, कबीर दे खलाफ होई गे। आखन लगे, "कबीर कौन होया सानू पुच्छे बगैर बंडने आह्ला?" क्योंकि कांशी दे गुरु अस, कांशी दे पंडे अस, कांशी दे तीर्थ परोह्त अस, पैह्ले दान सानू देना चाहिदा। एह् कौन होया सानू पुच्छे बगैर दान करी? इसी कांशी चों बाह्र कड्ढो। बरोध होई गेआ महाराज, इक पासे बल्ले बल्ले होआ दी, दूए पासे दुनिया खलाफ होई गेई। उस्सै समें कांशी दे पंडे सारे कबीर दे घर आई गे लड़ने वास्ते, लड़ने वास्ते कि कबीर गी आखने जां डबल सानू दे, ते नेईं ते कांशी छोड़ियै बाह्र होई। जेह्ड़ा तू लोकें गी दित्ता, ओह्दे कोलू डबल सानू दे, क्योंकि अस कांशी दे परोह्त आं, कांशी दे पंडे आं। पैह्ला हकदार, पैह्ले हक साढ़ा ऐ। पक्की गल्ल ऐ महाराज जी, तुस अजें बी कुसै उत्तर बैनी गै चली जाओ, जेह्ड़े उत्थै पंडे न, ओह् तुसेंगी दूए पंडत गी खंघन दिंदे न? हरिद्वार डबल दे ते जां कांशी छोड़ियै बाह्र होई। पैह्ले दान असेंगी देना चाहिदा। इक पासे बरोध, इक पासे बल्ले बल्ले होआ दी। सारी दुनिया बाह् बाह् नहीं करदी महाराज जी, कुछ निंदेआ करने आह्ले बी होंदे। उस्सै समें केह् होआ, जिसलै पंडे आए ना, ते कबीर दी मां ने कबीर गी छपाली ओड़ेआ। जेह्ड़ी मां हा, उन्नै कबीर गी छपाली ओड़ेआ कि ऐसा निं होवे, राशन ते असें बंडी ओड़े दा ऐ, कपड़ा ते असें बंडी ओड़े दा ऐ, ते ऐसा निं होवे मेरे बच्चे गी कुतै मारन निं लोक। 8-9 साल दा ते ऐ ही। मां ने कबीर गी कुतै जंगल च छपाली ओड़ेआ। "जा बच्चू, तू साइड होई जा थोह्ड़ा, कोई पता निं इ'नें लोकें दा।" इन्ने धोड़ी सारे पंडे आइयै आखन लगे, "कबीर बाह्र निकल, जां डबल राशन सानू दे। जे तू लोकें गी 10-10 किलो दित्ता ते सानू 20-20 किलो दे, ते जां कांशी छोड़ियै बाह्र होई जा।" मां बाह्र आई, आखन लगी, "बोलो, केह् गल्ल ऐ?" आखन लगी, "कबीर गी बाह्र कड्ढो।" ते कबीर गेदा हा छप्पी, क्योंकि जो कुछ ऐ ओह् बंडी ओड़े दा हा, हून इ'नेंगी कुत्थूं देना? जिसलै आखेआ काशी छोड़ियै बाहर होई जाओ, उसलै महाराज जी भगवान ने फटोफट कबीर दा चोला बनाई लेआ। भगवान कबीर बनियै प्रगट होई। अब तो आए चढ़े सिंहासन सारंग पानी, राम कबीरा दोनों एक, कोई ना सके पहचानी। अज्ज कुसै गी बी नहीं पता लग्गा दा कि कबीर ऐ कि राम ऐ। राम गै कबीर बनी गे। राम कबीर, असली कबीर छप्पी गेआ, ते राम गै कबीर बनियै सामने आई गेआ पंडें दे। आखन लगा, "बोलो भाई, केह् गल्ल ऐ?" आखन लगे, "सानू डबल दे ते जां काशी छोड़ियै बाहर होई जा, क्योंकि अस तीर्थ दे पंडे आं, पैह्ला हक साढ़ा ऐ। तू सानू पुच्छे बगैर दान की दित्ता?" उन्नै आखेआ, "कोई गल्ल नहीं।" जेह्ड़े भगवान कबीर बने दे हे, उ'नें आखेआ, "कोई गल्ल नहीं, तुसें बी दित्ता जाग।" ते कबीर ते गेदा हा छप्पी। भगवान ने केह् कीता, जिन्ने पंडे हे उ'नेंगी डबल देना शुरू करी ओड़े, कन्नै पंज पंज सुन्ने दियां मोहरां बी देना शुरू करी ओड़ियां। उ'ऐ जेह्ड़े कबीर दे खलाफ आए दे, उ'ऐ कबीर दी जय जयकार होन लगी पे। जिदी जय जयकार ओह् करवाए महाराज जी, हैं? जिदी जय जयकार ओह् करवाए। पंडे बी सारे कबीर दी जय जयकार करन लगी पे। पर एह् कुसै मां गी बी नहीं पता कि मेरा कबीर ऐ कि राम ऐ, असली कबीर कुतै। भगवान ने आखेआ, "पंडित जी, हुन खाली नहीं जाना, राशन ते लेइयै जाओ, कपड़ा लेइयै जाओ, पर रुट्टी बी खाइयै जाओ।" इक पासे भगवान ने लंगर लाई ओड़ेआ, कबीर दा गै रूप बनाए दा। माल पूड़े जो कुछ खीर पनीर सब बनन लगी पेई। महाराज जी, पूरी कांशी गी धाम, पूरे कांशी गी न्योता। दुनिया खाई खाई जा दी ते धन कबीर होंदा जा दा। पंज पंज मोहरां बी सुन्ने दियां दक्षिणा च देआ दा। ते उस्सै समें जिसलै पूरी कांशी रुट्टी खाई गेई ते भगवान ने सोचेआ, "मेरा कबीर भुक्खा ऐ, खरे कुत्थै छप्पे दा बेचारा। सारी कांशी दे लोक खाई गे न, पर मेरा कबीर भुक्खा ऐ, पता नहीं कुत्थै छप्पे दा ऐ।" भगवान उस पासे गे जित्थै कबीर छप्पियै बैठे दा हा। भगवान ने आखेआ, "ओ, तू इत्थै केह् करा दा? जा कबीर दे घर, दुनिया लंगर चला दे, पंज पंज मोहरां बी दक्षिणा च देआ दा, 10-10 मीटर कपड़ा बी देआ दा, 20-20 किलो राशन बी देआ दा, ते तू इत्थै छप्पियै केह् करा दा?" भगवान आखा दा। साधु बनियै भगवान गे, आखन लगे, "दिक्खी लै, मिगी बी थ्होआ ई।" ते कबीर आखन लगा, "कुत्थूं?" उन्नै आखेआ, "कबीर दे घरा।" कबीर सोचा दा, "कबीर ते मिये आं, कांशी बिच कबीर ते मिये आं, कोई दूआ कबीर कौन आई गेआ?" भगवान ने कुसै गी पता गै नहीं लग्गन दित्ता, कबीर गी बी नहीं सनाया भई एह् कुछ होई ऐ। ते उस समें भगवान आखा दे, "जा, कन्नै खा ते कन्नै पंज पंज मोहरां बी थ्होआ दियां, जा, तूं इत्थै भुक्खा की छप्पे दा? दिक्खी लै, मिगी बी थ्होई गेइयां, जा कबीर दे घर।" ते कबीर ने सोचेआ, होई सकदा कोई सेठ बी कबीर होवे, कोई होर बी मेरे नां दा कोई सेठ होवे मत। चलो चलने आं। जिसलै कबीर घर आए, घर आए ते भगवान ने कबीर दा चोला पाए दा, कबीर दा रूप बनाए दा ते दौनें दौनें हत्थें बंडदा जा दा, दौनें दौनें हत्थें बंडदा जा दा। जिसलै कबीर आया, उन्नै दिक्खेआ भुक्ख लग्गी दी ऐ, पैह्ले खाई लैना, फिर पुच्छना कि कौन ऐ बंडने आह्ला। कबीर ने मूंह खट्टेआ ते पैह्ले रुट्टी खाद्धी। अंदर गेआ मां कोल, "मां, एह् कु'न करा दा?" आखन लगी, "पुत्तर, तू सारी दिन राम राम जपदा रौह्ना, तेरा दमाग फिरी गेदा ऐ। सब कुछ आपूं करियै ते मिगी पुच्छा दा, कु'न करा दा?" मां आखा दी, "तू ज्यादा अपनी भजन करा कर, भजन करियै गै तेरा दमाग फिरी गेदा ऐ।" कबीर सच्चा आखा दा, "मां, कु'न करा दा?" आखा दी, "बच्चू, सब कुछ तू कीता ते पुच्छा दा मिगी कु'न करा दा?" उसलै कबीर ने आखेआ, "ना कुछ किया ना कर सका।" मां गी आखा दा, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" मां, मी नहीं कीता, करी गेआ मेरा मुरली आह्ला, करी गेआ मेरा बंसी आह्ला। पर लोक ना अंदर, जिसलै मशहूरी होई गेई कबीर दी, बड़ी मशहूरी होई गेई भई कबीर संत ऐ इक, भई जेह्दे घर कुसै चीज दी कमी निं। फिर औन लगी पे लोक फांडे आह्ले, धागे आह्ले, इ'यै लेह् लोक बी आना शुरू होई गे। बस कबीर ने जिसी फूकर मारनी, उन्नै ठीक होई जाना। रब दा नांऽ हा, जिसी धागा राम राम आखियै देना, ओह् ठीक होई जाना। महाराज जी, लगी मशहूरी होन ते लगियां लैनां लग्गन धागे बबूतें आह्ले दियां। सत्संग च लोक घट्ट ते धागे आह्ले पासै ज्यादा। कबीर गी रातीं सौन बी निं देना लोकें। ञ्याणे निक्के निक्के चुक्के दे, मारे मारे ओह् फूकर। कबीर ने सोचेआ, स्यापा बनी, एह् ते फाह् बनी गेआ मेरे वास्ते। मी आया हा दुनिया च भजन करन, पर एह् ते उल्टा फसा दा मी जंजाल दे बिच। मी ते भजन करन आए दा, मी ते राम जपन आए दा। दुनिया ते दूए पासै लेन लगी पेई ऐ। कबीर ने सोचेआ, हून इ'नें लोकें कोलू खलासी कि'यां करां, इ'नें लोकें कोलू कि'यां खलासी करां कि लोक मेरे कोल निं औन, मी भजन करां। जि'यां गुरु गोबिंद सिंह दी जिसलै बड़े चेले होई गे ना, बड़े चेले, ते गुरु गोबिंद सिंह ने सोचेआ कि हून कि'यां पता लग्गे भई इ'नें चेलें कोलू कि'यां खलासी होवे, ते कि'यां पता लग्गे कि असली चेले किन्ने न। ते गुरु गोबिंद सिंह ने, सत्संग चला दा हा, गुरु गोबिंद सिंह महाराज आखन लगे, "भई गल्ल सुनो, हत्थ खड़े करो जे तुस मेरे चेले ओ, मिगी चार सिर चाहिदे न, चार मुंडियां चाहिदियां।" ते चेलें दी ही लग्गी दी लैन। सत्संग सुनन आना फ्री, रज्ज लाना ते बिलदे रौह्ना। गुरु ने सोचेआ, पता ते लग्गे भी असली किन्ने न। उन्नै आखेआ, "मिगी चार मुंडियां चाहिदियां न।" ते आस्ता आस्ता सारे तुरकन लगी पे। आखन लगे, "गुरु गी फराटी होई गेई, गुरु गी नुक्स होई गेआ कोई, मुंडियां बी गुरु लैंदे न।" गुरु दे घर ते लंगर चलदा, गुरु मुंडियां लैन लगी पेआ ते फिर गुरु केह् करना? सारे नट्ठी गे, सारे नट्ठी गे। ते गुरु गी नुक्स होई गेआ, चार रेही गे, पंज, उ'ऐ जेह्ड़े पंज प्यारे गुरु कन्नै सज्जे दे होंदे। तुस दिक्खेओ, जिसलै गुरु पूर्व होंदा ते पंज प्यारे अग्गें अग्गें चला दे होंदे ना, ओह् पंज रेही गे उत्थै, इ'यां टुट्टे भज्जे दे बेचारे, जि'नेंगी कोई नेईं पुछदा। उ'नें सोचेआ, "चलो, गुरु दे नांऽ लग्गियै मरगे ते कुतै अग्गें थाह्रा लब्भी जा।" जेह्ड़े पढ़े लिखे दे स्याने होन, ठीक। उन्नै आखेआ, "गुरु जी, अस तन मन धन थुआढ़ा।" उन्नै आखेआ, "पक्का?" उन्नै आखेआ, "पक्का।" गुरु ने केह् करना, इक गी अंदर लेना टैंटा दे बिच, उसी संगारियै शैल सिंहासन दे उप्पर ब्हालना, ते तलवार जेह्ड़ी ऐ ओह् ओह्दे कन्नै, रंगा कन्नै लाल करियै ते बाहर औना, ते जेह्ड़ी रैंह्दी खैंह्दी संगत ओह् बी नट्ठी जानी। लै भाई, गुरु ते सच्चे बड्ढन लगी पेआ। ते ओह् पंज प्यारे अंदर सजांदा हा, उ'ऐ अज्ज धोड़ी सज्जा दे, उ'ऐ अज्ज धोड़ी सज्जा दे। जेह्ड़ा जेह्ड़ा अंदर जंदा जंदा हा, पंज गै गे अंदर। उ'नेंगी अंदर सजांदा जंदा हा ते रंगा कन्नै तलवार लाल करियै बाहर औंदा हा। लोक आखदे हे, "लै बे, ते कतल करन लगी पेआ।" इ'यां गै कबीर ने कीता। कबीर ने सोचेआ, बड़ी मशहूरी होई, एह् ते रातीं बी निं सौन देग दुनिया। इस दुनिया कोलू कि'यां खलासी करां, इ'नें लोकें कोलू कि'यां खलासी करां कि मी भजन करना, जे मी इ'नें गै सारी दिन फांडे करदा रेहा ते भजन कुल्लै करङ? कबीर ने इक नाटक कीता। नाटक केह् कीता? कबीर ने उस्सा समें लोकें कोलू खलासी कराने वास्ते, ते दुनिया मेरे कोल निं आवे, लोकें कोलू खलासी कराने वास्ते कांशी दे विच इक मशहूर वैश्या, मशहूर वैश्या, बजारू स्त्री, कबीर ने ओह्दे कन्नै कबीर मिलेआ। आखन लगा, "माता, तू मेरा साथ देना ऐ।" आखन लगी, "तेरे जे साधु मेरे कोल केह् लैन आवा दे? मेरे कोल ते ओह् लोक होंदे जेह्ड़े जुआरी शराबी, तू साधु संत बंदा।" उन्नै आखेआ, "तू मेरी मां, मी तेरा बच्चा आं।" मां बच्चे दा भला करदी ऐ, तू इक कम्म करना होग, ओह्दे कन्नै मेरा भला होई सकदा, मेरा भजन बची सकदा ऐ। उन्नै आखेआ, "दस्सो केह्?" उन्नै आखेआ, "मां, अज्ज कांशी दे बिच रथा पर तू मेरे कन्नै बौह्ना होग ते पूरे झांकी कड्ढी जाग शोभा यात्रा।" ओह् वैश्या मशहूर हे, ते रंगा दी बोतल तू फड़ी लैनी ते ओह् गलासा च पाई पाइयै मिगी फड़ांदे जाना। ते मेरी दुनिया कोलू खलासी होई जाग मां, मेरा भजन बची जाग। मिगी ते लोक राती बी निं सौन दिंदे हून, इन्नी जय जयकार होई गेदी। ते भजन बंदा उसलै गै करी सकदा जिसलै लोकें कोलू थोह्ड़ा साइड र'वै। तो कबीर दूए दिन रथा पर बेहियै कन्नै ओह् बजारू स्त्री ब्हाली लेई, मशहूर जेह्ड़ी वैश्या हा, ओह् रंगा आह्ला पानी जेह्ड़ा ओह् गलासा च पांदी जा दी, ते कबीर ने बाह्में च बाह्मां पाई दियां। ते जिसलै शोभा यात्रा निकला दी, उ'ऐ दुनिया जेह्ड़ी कबीर दे सत्संग च जंदी ही, जेह्ड़े लोक बड़े मनदे हे, आखन लगे, "ओहो, एह् ते भ्रिश्ट होई गेआ, एह् ते गलत कम्म करन लगी पेआ।" महाराज जी, लगी निंदा होन, लगी निंदेआ होन, ते कबीर ने आखे दा, "निंदक नेड़े राखिए, आंगन कुटी बना।" निंदेआ करने आह्ले बंदे जीभा कन्नै अगले बंदे दे पाप धोई ओड़दे, चट्टी ओड़दे। कबीर ने आखेआ, निंदेआ करने आह्ले गी कोल ब्हालना, ते निंदेआ करदा र'वै ते मेरे पाप धुचदे रौह्न। जिसलै सारे शैह्र च निंदेआ होन लगी पेई, ते जेह्ड़े साधु हू ना, ओह् गुरु रामानंद कोल गे, कबीर दे गुरु कोल। आखन लगे, "महाराज, थुआड़े चेले ने ते नक्क बढाई ओड़ेआ, तुसें चंगा चेला मुंडेआ, उन्नै ते नक्क बढाई ओड़ेआ, पूरे शैह्र च उस वैश्या गी लेइयै फिरा दा ओह्, ते पूरी दुनिया निंदेआ करा दी ऐ।" गुरु रामानंद निकले बाह्र, चेले दी बेइज्जती, गुरु दी बेइज्जती इक बराबर। गुरु रामानंद जिसलै आए ते कबीर रथा परा उतरियै रामानंद गी प्रणाम कीता। रामानंद ने आखेआ, "ओ कबीर, केह् करा दा?" कबीर ने कन्ना च आखेआ, "गुरु जी, लोकें कोलू, मान प्रतिष्ठा कोलू बचा दा। मान प्रतिष्ठा ते शुकरी बिष्ठा, मान प्रतिष्ठा सूर दी बिष्ठा दे बराबर होंदी।" "गुरु जी, तुस चिंता निं करो, थुआड़े चेले गी कक्ख निं होई सकदा। सिर्फ मी चाहना कि उ'ऐ रौह्न जेह्ड़े पक्के होन, कच्चे नट्ठी जान। उ'ऐ रौह्न जेह्ड़े पक्के होन, कच्चे नठदे जान।" तो बस उ'ऐ लोक, खलासी होई गेई। जिसलै खलासी होई गेई, भजन शुरू होई गे कबीर दा, राम राम जपन लगी पे। नाम जपने लेई थोड़ा जेहा इंसान कोल समां चाहिदा होंदा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। गुरु जी मेरे अंदर हनेरा। सारे बोलो, हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। बोलो। थोड़ी बैटरी लो ही। अज्ज व्रत एकादशी दे नहीं है, थोड़ा आवाज कड्ढो। मेरे भरा भी पिच्छे बोलो। तुस चुप र'वो हां भला, पिच्छे जेह्ड़े मेरे भ्राऽ न, दिखचै भला बोला दे जां इ'यां बैठे दे। इं'दा बी पता लग्गी जा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। आई बाज। हून तुसें बोलना। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हून थुआढ़ा पेपर लैने आं, भई थुआढ़ी बाज ज्यादा ऐ जां मेरे भ्राएं दी बाज ज्यादा ऐ। जेह्ड़ा पास होई जाग ना, उसी एह् मोबाइल दित्ता जाग गिफ्ट, ठीक ऐ? पैह्ले तुसें बोलना। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हून तुसें पिच्छे भ्राएं दी बाज ऐ। हून दिक्खना फोन एह् कुद्धर जंदा ऐ। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। दिक्खो भाई, दोए बराबर न, हून फोन मेरे कोल रैह्न देओ। कम्म बराबर होया, हून निं फोन देना, क्योंकि जे घट्ट बद्ध होंदा ते तां। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां, अक्खां। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां, अक्खां। नी मैं दर्शन करना तेरा मेरे अंदर, नी मैं दर्शन करना। बोलो शाबाश, कट्ठे बोलो। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं ओ करदे, कन्न ते मेरे, कन्न ते मेरे कम्म निं ओ करदे, कन्न ते मेरे। नी मैं सत्संग सुनना तेरा मेरे अंदर, नी मैं सत्संग सुनना। हे राम जी मेरे अंदर, सतगुरु जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी, जीभ ते मेरी, जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी, जीभ ते मेरी। नी मैं सिमरन करना। शाबाश। नी मैं सिमरन। रा सतगुरु जी। हे राम जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी। सतगुरु जी, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे। नी मैं सेवा करनी। सेवा करनी। सतगुरु जी। हे राम जी। हे गुरु जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी। पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे, पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे। नी मैं सतसंग जाना। सतसंग जाना। सतगुरु जी। ए राम जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी, सतगुरु जी। बोलो शंकर भगवान। तो मैं सना दा हा, प्रहलाद दा राक्षसें दे घर जन्म होया। उस घर जन्म होया जिस घरै विच भगवान दे नां दा पता गै नेईं कि भगवान केह् होंदा। पर प्रहलाद ने 5 सालें दी उम्र विच भगवान गी पाई लेआ। कि'यां पाया? आखदे, इक राजा हिरण्यकशिपु होए, उसदे भ्रा गी भगवान ने मारेआ, ओह्दा नां हिरण्याक्ष। जिसलै भ्रा मारी ओड़ेआ ते ओह्दे मना च एह् गल्ल होई कि में भ्रा दा बदला लैना। जिसलै बदला लैन जान लगा ते गुरु ने रोकेआ। उन्न आखेआ, "तू जागा ते तू बी मरी जाना। बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, परमात्मा कन्नै कैह्दी दुश्मनी? तू इ'यां कर, तप कर, तप करियै ते फिर शक्तियां लै, फिर बदला लै।" गुरु दे आखे लग्गियै, बेशक राक्षस होंदे हे, ओह् बी गुरु दे आखे लगदे। बेशक राक्षस होंदे, ओह् बी गुरु दी मन्नियै चलदे। गुरु दे आखे लग्गियै ते हिरण्याक्ष जेह्ड़ा ऐ, तप करन जा दा हा। रस्ते विच इक जगह रात आई, बूह्टे दे ख'ल्ल बेही। रात आई, हरिओम, हरिओम। उसी इ'यां सेही होया कि जि'यां बूह्टे उप्पर कोई पक्षी, चिड़ी राम राम आखा। क्योंकि उसी राम दे नां कन्नै नफरत, ओह् राम दा नां नेईं सुनदा। उसी इ'यां सेही होआ कि कोई चिड़ी राम राम आखा दी, आखा दा सगन खराब होई गेई। बापस आई गेआ घर। रानी ने पुच्छेआ, "राजा, तू तप करन जा दा हा, की बापस आई गेआ?" आखन लगा, "मैं जा दा हा, जिस बूह्टे ख'ल्ल मैं बैठा, उस बूह्टे ख'ल्ल इक चिड़ी राम राम आखा दी, ते राम मेरा दुश्मन ऐ, राम ने मेरे भ्राऽ गी मारेआ। हून मैं कल जाना।" रानी जेह्ड़ी ऐ, ओह् सत्संग सुनदी ही ते उसी भगवान दी नां दी महिमा दा पता हा। उन्न आखेआ, "शुक्र ऐ मेरे पति दे मुंहा चों राम दा नां निकलेआ, हून कल्याण होई जाना ऐ।" राम कोई भामें गुस्से कन्नै आखे, भामें प्रेम कन्नै आखे, ओह् बंदे दा भला करदा। रानी फेर घैंटे बाद पुच्छी ओड़दी, "राजा, ओह् चिड़ी केह् आखा दी ही?" रानी चांह्दी बार-बार अपने पति कोलू कीर्तन करवा दी कि एह्दे मुंहा च मते बारी राम राम निकले, एह्दा कल्याण होई जाए पापिया दा। रानी पुच्छा दी, "ओह् चिड़ी केह् आखा दी ही?" उन्न आखेआ, "चिड़ी तेरा सिर आखा दी ही, तू सुनदी निं ऐ कि चिड़ी राम राम जप्पा दी?" फेर घैंटा होया ते फेर रानी ने पुच्छी ओड़ेआ, "महाराज जी, ओह् चिड़ी केह् आखा दी ही?" उन्न आखेआ, "बोलिए, चिड़ी राम राम आखा दी।" तिन्न बारी राम राम आखने कन्नै रानी गर्भवती होई। राम राम आखने कन्नै रानी गर्भवती होई। रानी ने सोचेआ, पति ते मेरा मूर्ख ऐ, पर जेह्ड़ा पुत्तर होग, ओह् उसी भी भगवान दा भगत बनाना। जेह्दे कन्नै जिस कुला च भगवान दा भगत पैदा होई जाए, उस कुला दा नां चलदा रौंह्दा। रानी गर्भवती होई, राजा जेह्ड़ा ओह् तपस्या करन चली गेआ। पिच्छूं दा देवतें गी पता लग्गा कि राजा चली गेआ तपस्या करन, पिच्छूं सारे राक्षस मारी ओड़चे। जिसलै देवते आए राक्षसें गी मारन, ते बाकी देवते राक्षसें गी मारा दे हे। जेह्ड़ा सुर्गा दा राजा इंद्र हा ना, उन्न दिक्खेआ रानी गर्भवती ऐ, उन्न सोचेआ, "मी रानी गी फड़ियै लेई जन्ना, एह्दे गर्भ च जेह्ड़ा बच्चा होना, ओह् मेरा दुश्मन होना।" ओह् रानी गी धरीकदा धरीकदा लेआ दा, बालें दा फड़ियै धरीका दा। रानी आखा दी, "कोई बचाओ, बचाओ।" इन्ने धड़ी नारद आई। नारद साधु, ते साधु जेह्ड़ा होंदा ना, ओह्दे अंदर दया बड़ी होंदी। नारद ने इंद्र गी आखेआ, "इंद्र, इसी जनानी गी कैह्ली मारा दा? एह् स्त्री ऐ बेचारी। स्त्री गी मारने आह्ला घोर नरका च जंदा, पागल बंदे गी मारने आह्ला घोर नरका च जंदा, तू की मारा दा इसी?" आखला, "महाराज, में इसी निं मारा दा, एह्दे गर्भ बिच जेह्ड़ा बच्चा, ओह् मेरा दुश्मन होना, में उसी मारना ऐ।" उन्न आखेआ, "ओए, एह्दे गर्भ बिच जेह्ड़ा बच्चा होना, ओह् भगवान दा भगत होना, ओह्दी खातर भगवान नरसिंह ने अवतार लैना। ऐसा थोड़ी होई सकदा कि राक्षस दे घर भगवान नहीं आई सकदा। भगवान ते सारी दुनिया दा सांझा ऐ भाई, ओह् ते कुसै दे घर भी आई सकदा। साढ़े थुआड़े अंदर भेदभाव होई सकदा ऐ, साढ़े थुआड़े अंदर भेदभाव होई सकदा ऐ, पर भगवान दे अंदर कोई भेदभाव नहीं। भगवान सारें दे सांझे न महाराज जी। भगवान सदने कसाइया दा बनी। हालांकि सदना जेह्ड़ा ओह् मास जोखदा हा, ओह्दा भगवान बनी। सदना आखदे ना, सदने कसाई आह्ला बंसी आह्ला बनेआ। सदना मास जोखियै लोकें गी दिंदा, लेकिन भगवान ओह्दे घरा निकलदा गै नेईं। भगवान कुसा दा बी बनी सकदा ऐ। सदना जेह्ड़ा है ना, सदना, एह् कसाई कि'यां बनेआ ऐ? सदना पिछले जन्म च ब्राह्मण है ते मंदरा दा पुजारी ही। इ'यां माला जप्पा दा हा मंदरा च बेहियै, गुत्थी पाई दी, जि'यां साढ़े कुलदीप होर माला जप्पा दे, जि'यां साढ़े पंडित कुलदीप होर माला जप्पा दे, इ'यां सदना पैह्ले जन्म च ब्राह्मण हा ते मंदरा दा पुजारी ही ते माला जप्पा दा मंदरा च। कसाई कि'यां बनेआ? मंदरा च बेहियै माला जप्पा दा हा, हत्थ गुत्थी च पाए दा हा, उद्धरें कुतै गौ लंघी, इक कसाई गवा दे पिच्छे लग्गे दा हा, तलवार लेइयै। ते ओह् मंदरा कोलू गौ लंघी, कसाइया ने उस पुजारी गी पुच्छेआ, मंदरा दे पुजारी गी, "भई, इद्धरें गौ ते नेईं गेई?" हून ओह् जेह्ड़ा पुजारी ही, ओह् माला जप्पा दा हा, गुत्थी च हत्थ हन, माला जप्पा दा हा। उन्न केह् कीता? मूंहां ते नेईं बोलेआ, क्योंकि मूंहां कन्नै ओह् जप करा दा हा। मूंहां नेईं बोलेआ भई इद्धरा ही गेई ऐ। उन्न हत्थ लाया। उस पुजारी ने कसाइया गी आखेआ कि इद्धरा ही गेई गौ। मूंहां नेईं बोलेआ ओह्, हत्थ लाया, क्योंकि माला ते जप्पा दा हा। हत्था कन्नै आखेआ, "इद्धरा ही गौ गेई।" कसाइया ने उस पुजारी दे सामने गौ बड्ढी ओड़ी। ओह् पाप कुसी लग्गी गेआ? उस पुजारी। पाप लग्गी गेआ पुजारी गी। जिन्ना पाप मारने आह्ले गी लगदा, इन्ना कोल खड़ोइयै दिक्खने आह्ले गी लगदा। जुआ चार बंदे खेला दे होन ते 10 बंदे दुआले होन ते ओह् बी फड़ोई जंदे। पुलिस औंदी ते उ'नेंगी बी लेई जंदी। उसले भगवान ने सदने गी तां करियै कसाइयें दे घर जन्म दित्ता। उन्न आखेआ, "जा, तू कसाइया दी मदद कीती, अगले जन्म च तू कसाई बन।" तो अज्ज मेरा ख्याल ऐ आरती दे बाद च लंगर बी ऐ। लंगर ऐ बड़ा सैल, कथा गई भुल्ली। नेईं, स्हेई गल्ल दस्सां, भला स्यापा बनी गेआ मेरे लेई। भठोरे, चने, कड़ाह ते कथा कुद्धर गेई? तुसें चेता भला मी केह् सना दा हा? मिगी भुल्ली गेई भाई साहब। चलो थोड़ा राम राम आखी लैओ, आपे चेता आई जंदी। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। ओ कित्थे तैनों सांभ के, सुनी लैओ पैह्ले। कीर्तन करदे होई बोलना, खूब बोलना, रुट्टी खंदे होई मूंह बंद रक्खना। जिसलै रुट्टी खानी उसलै मूंह निं खोलना। दिक्खो, बाकी इंद्री गी भगवान ने इक इक कम्म दित्ते दा, पर इस जीभा इंद्री गी दो कम्म देई ओड़े। अक्खें गी सिर्फ दिक्खना, कन्नें गी सिर्फ सुनना, नक्का गी सिर्फ सूंघना, ते जीभा गी दित्ते दा बोलना बी ते खाना बी। जेह्ड़े लोक बोलदे होई जोरिये बोलदे, मूंह बाकिये, ओह् रोगी निं होंदे। ते जेह्ड़े खंदे होई मूंह बाकदे, ओह् रोगी होई जंदे। खंदे होई मूंह बंद करी लैना। हून कीर्तन दे टैम इन्ना मूंह बाकना, इन्ना मूंह बाकना, मेरे आंग लेखा कि पंज सत्त मक्खियां अंदरा सैर करियै बाहर। अज्ज मेरा ख्याल ऐ लंगर डाक्टर साहब हुंदा, साढ़े डाक्टर साहब। डाक्टर प्रेम होर, में आखेआ इं'दा लंगर अज्ज। तो डाक्टर प्रेम हुंदे नांऽ दी इक ताड़ी मारी ओड़ो। सोह्ने फुल्ल वे गलाब देआ, सोह्ने वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। सोह्ने फुल्ल वे गलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। ताड़ी मारिए। श्री राधे। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल। उड्ड कालेआ कावां वे, उड्ड कालेआ कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। हरि बोल, जय हो। हरि बोल। आटा गुननिया गो गो के, आटा गुननिया गो गो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल, ताली। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरना च रक्खी गुरु जी, इस दम दा बसाह कोई ना। जी चरना च रक्खो गुरु जी, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे सूरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे सूरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे सूरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे सूरां जी दे बाग देआ। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। उड कालिया कावां वे, उड कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। बुआ पलकां दा ढो लैन दे, बुआ पलकां दा ढो लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रो लैन दे। गुनाहां दा मैं भरेआ, लग चरनां च रो लैन दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। आज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। आज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। श्री राधे। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। फुल्ल के न मंदरां दे, बूहे खु'ल्ल के न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। मैनूं मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला हज हो गया। जीने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जीने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। उड कालिया कावां वे, उड कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। हरि बोल, श्री राधे। आटा गुननिया गो गो के। आटा गुननिया गो गो के। गुरु जी तुआडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज इस बाग दे विच साढ़े बीजेपी दे कैंडिडेट श्री रविंदर रैणा जी, हां, विक्रम रंधावा। विक्रम रंधावा जी, मतलब साढ़े चौधरी प्यारा लाल हुंदे सपुत्र। ओह् बी पैह्ले पूर्व एमएलए रेह् दे, उंदे सपुत्र विक्रम रंधावा होर साढ़े इस हलके दे कैंडिडेट। तो बीजेपी दी तरफा तो तुसें बढ़ी चढ़ियै इंदा साथ देना और इ'नेंगी अपना एमएलए चुनना। कैली कि तुस दिक्खा दे ओ कि इ'नेंगी तुस कामयाब करगे ओ। साढ़े बीजेपी दे कैंडिडेट न, साढ़ी हिंदू समाज मजबूत करना तुसें, साढ़े इस सनातन गी, हिंदू समाज गी मजबूत करने लेई सरेआम वोट पाने, बढ़ी चढ़ियै पाने। और मतलब इ'नेंगी तुस चुनगे ओ ते थुआड़ी आवाज गी अग्गें पजागे, थुआड़ी सारें दी आवाज बनियै इ'नें अग्गें जाना ऐ। तो बड़े होनहार, बड़े ईमानदार, हनिस्ट चौधरी साहब एह् साढ़े, क्योंकि इंदे पिता ते अपनी सना, ओ हारां बालड़ेआ, किते साडी गली वल आ। मुरली वालड़िया। तुस सुन ते अपनी सना। हारां बालड़िया। हरि बोल श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। टुटदे ना, टुटदे ना रोज भुलाओ मुरली वालड़िया। टुटदे ना रोज भुलाओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आओ धनसरी वालड़िया। कुसे सुन ते अपनी सनाओ हारां वालड़िया। श्री राधे। सभी बोलिए, हरि बोल। अर्जुन वांगूं कोल बिठा के। अर्जुन वांगूं कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी, किते सानूं भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। किते सानूं भी गल नाल लाओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आओ धनसरी वालड़िया। कुसे सुन ते अपनी सनाओ हारां वालड़िया। जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। श्री राधे। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख विछावां। प्यार तेरे दी भुख विछावां। दे दर्शन दा सुख विछावां। दे दर्शन दा सुख विछावां। किते सानूं भी, किते सानूं भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते सानूं भी अपना बनाओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आओ धनसरी वालड़िया। कुसे सुन ते अपनी सनाओ राधा वालड़िया। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। देना रोज भला ओ मुरली वालड़िया। तुझ देना रोज भला ओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आ ओ बंसरी वालड़िया। तुस सुनदे अपनी सना ओ हारां वालड़िया। श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। श्री राधे, हरि बोल। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। साडे भी, किते साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। किते साडे भी घर फेरा पा ओ बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ ओ हारां वालड़िया। तुस सुनदे अपनी सना ओ मुरली वालड़िया। बोलो शंकर भगवान। तो मैं सना दा हा, सदना कसाई कि'यां बनी गेइयां ब्राह्मण उप्परा? सदना पैह्ले जन्म च ब्राह्मण हा, मंदर दा पुजारी हा। मंदर च बेहियै ते माला जपा दा, राम राम जपा दा। इक कसाई गवा दे पिच्छे लग्गे दा, तलवार लेइयै। गौ लंघी गेई मंदरा अग्गों। कसाइया ने पुजारी गी पुच्छेआ, "पंडित जी, इद्धरें गौ ते निं लंघी?" हुन पंडित जी जप्पा दे माला, सोचन लगे, "मूंहा बोलना निं।" उ'नें हत्था कन्नै सारा मारेआ, इद्धरा ही गेई गौ। कसाइया ने ओह् गौ बड्ढी ओड़ी। मंदर दे विच आकाशवाणी होई, भगवान बोलेआ, "ओ पुजारिया, जानी बुज्झियै पाप करवाए, गौ मेरी ईष्ट ते तू गौ बढाई ओड़ी। जा, अगले जन्म च तू कसाइया दी मदद कीती, अगले जन्म च तू कसाई बनगा।" आकाशवाणी होई। पुजारी भगवान गी आखन लगा, "प्रभु, मेरे कोल गलती होई गेई, पर मी ते तुसें पाने लेई जप करा दा हा। मी इन्ना जप कीता कि मिगी भगवान मिले, पर तुसें मिगी कसाई बनाई ओड़ेआ।" भगवान ने आखेआ, "अगले जन्म च बनगा तू कसाई, कर्में दा फल मिलदा ऐ। पर उस कसाई जन्म दे बिच तुगी मेरी प्राप्ति होग, मी मिलङ तुगी, पर तेरे दोए हत्थ टुक्के जाग, तेरे दोए हत्थ जेह्ड़े ओह् टुक्के जागन, क्योंकि तू हत्थें कन्नै सारा मारेआ कि गौ इद्धरै ही गेई। इस करियै भगवान तुगी मिलग अगले जन्म च। बेशक तू कसाई बनगा, पर तुगी भगवान मिलग, लेकिन तेरे दोए हत्थ टकोगन, टुक्के जाग। सदने दे दोए हत्थ टकोइये। उ'ऐ पुजारी मंदर दा दूए जन्म च सदना कसाई बने। जिसलै कसाई बनेआ, हून प्यो बाबे पड़दादे कम्म गै मास बेचने दा करदे हे, ते जेह्ड़े पूर्वज करदे, हून अग्गूं बच्चें बी करना, खानदानी कम्म हा। पर सदना भगत, भगत इक नंबर दा। ओह् कुसा जानवर गी मारदा नहीं, सिर्फ मास जोखदा, दकाना पर बेहियै मास जोखदा हा। इक दिन सदना इ'यां गंगा न्हौन गेआ ते गंगा दे बिच्चों उसी इक सालीग्राम मिलेआ, इक सालीग्राम मिलेआ। ओह् जेह्ड़ा सालीग्राम हा ना, ओह् पिछले जन्म च बी ओह् सदना ओह्दी पूजा करदा हा। पिछले जन्म च बी सदना जिसलै पुजारी ही ते उस्सा सालीग्राम दी पूजा करदा। उ'ऐ केह्ड़ा सालीग्राम संजोग बस सदने गी मिली ठाकुर। ते सालीग्राम साक्षात भगवान होंदा। सालीग्राम च ते कृष्ण च ते अंतर गै कोई। सालीग्राम गी भोग लाना ते भगवान गी भोग लाने दे बराबर होई जंदा। साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी। सालीग्राम दी इन्नी सरल पूजा, कोई एह्दे च ओह् निं। बस सालीग्राम गी धोइयै पी लैओ ते दस्सियै खाई लैओ, इन्नी हारी पूजा। जेह्ड़ा धोना ओह् चरणामृत लेई लैनी, रुट्टी दस्सियै ते आपूं गै खाई लैनी। धोइयै पी लैओ ते दस्सियै खाई लैओ। और सब तो श्रेष्ठ पूजा। मड़ा सदना इक दिन गंगा न्हौन गेआ ते उसी सालीग्राम मिलेआ, गोल गोल बट्टा। सदना ओह् घर लेई आया। उस बट्टे कन्नै जे किल्लो मास जोखना ते किल्लो ही आना, जे पा जोखना ते ओह् बट्टा पा बनी जाना, जे अद्धा किल्लो जोखना ते बट्टा अद्धा किल्लो बनी जाना। महाराज, जिन्ना जोखियै देना, बट्टे दा इन्ना कमाल होई गेआ, सारे चर्चा फैली गेई। ते सदने कोल इक बट्टा, इक्को बट्टा ऐ, ओह्दे कन्नै गै किल्लो जोखदे, ओह्दे कन्नै गै पा जोखदे, ओह्दे कन्नै गै अद्धा किल्लो जोखदे। जिन्ना कुसै गी चाहिदा होंदा हा, इन्ना बट्टा ओह् बनी जंदा। सालीग्राम। उस पत्थर दा कमाल। इक दिन कोई पंडित जी लंघा दे हे, अग्गें सदना उस सालीग्राम कन्नै मास जोखा दा, मास जोखा दा। पंडित जी ने आखेआ, "ओ मूर्खा, एह् भगवान ऐ, इसी भगवान आखदे साढ़े सनातन धर्म च, ते तू एह्दे कन्नै मास जोखा दा? एह् ते भगवान ऐ।" उन्न खोही लेआ सदने कोलों ओह् बट्टा, खोहियै ते पुजारी घर लेई गेआ। घर उन्न दुद्धा देहियां दा स्नान करवाया, पंच अमृत दा स्नान करवाया, शैल पूजा रूम च सवारियै रक्खेआ ते आखन लगा, "भगवान, ओह् कसाइया ने तुसेंगी भ्रिश्ट करी ओड़े दा हा, ते मी तुसेंगी दिक्खो दुद्धा कन्नै नुहालेआ, देहियां कन्नै नुहालेआ, किन्नी शैल जगह रक्खेआ।" भगवान राती सपने च आइयै आखन लगे, "पंडित जी, मी तेरे घर हैनी रौह्ना, मिगी सदने दे घर छोड़ी आ।" पुजारी आखन लगा, "प्रभु, मेरे घर निं रौह्ना, मी तुसें रोज दुद्धें कन्नै नुहालना ते ओह् थुआड़े कन्नै मास जोखदा। ना तुसें भोग लांदा, ना तुसें ओह्, ते मी तुसें भोग बी लाना, पूजा बी करना, तुसें मेरे निं रौह्ना।" उन्नै आखेआ, "मी पिछले जन्म च बी ओह्दा हा, इस जन्म च बी मी ओह्दा। पिछले जन्म च बी मेरी उन्नै गै पूजा कीती दी ऐ, ते उस जन्म कन्नै गै इस जन्म च मी उसी मिलेआ।" लेकिन मड़ा पंडित जी, तू ते पूजा करियै सवेरे जन्ना ते रातीं औन्ना, लेकिन सदना जिसलै मिगी त्रक्कड़ी च पांदा ना, त्रक्कड़ी च, ते जिसलै ओह् त्रक्कड़ी हिलदी ना, ते मिगी इ'यां होंदा जि'यां माता जशोदा मिगी पंघूड़े च पाइयै झूटे देआ दी। मिगी सदने दी त्रक्कड़ी च बड़ा मजा औंदा, मिगी बापस छोड़ी। तो बाकी कथा कल सनागे, कथा समां होई ऐ। अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् छोले भठोरे, कड़ाह्, बड़ियां आइटमां, ओह् साढ़े डाक्टर प्रेम लाल जी, उ'नें लंगर प्रसाद, दोए पति पत्नी बैठे दे। मिगी उ'आं पता निं कि उं'दा के कुंदा, पर में बोली ओड़ेआ। साढ़े डाक्टर साहब बैठे दे, डाक्टर प्रेम लाल जी, बड़े अच्छे इंसान न, नेक, बहुत अच्छी, अजें नौकरी करा दे न, उं'दी कन्नै धर्म पत्नी बैठी दी। तो अज्ज दा जेह्ड़ा ठौकरें गी भोग लग्गा दा ऐ, ठौकरें दे बाद संगत गी भोग लग्गा दा ऐ, ओह् साढ़े डाक्टर साहब हुंदा ऐ। सारे ताड़ी मारो डाक्टर साहब हुंदे नां दी। भाई, इक ताड़ी उं'दी मैडम हुंदे नां दी मारो, कुतै लड़ी निं पौन दोए। भाई, शास्त्री महाराज ने थुआड़ा नां लेआ ते मेरा नां गै निं लेआ। अजकल एह् बी होंदा ऐ। पिच्छे जेही केह् होआ, पिच्छे जेही महाराज मी नां लेई ओड़ेआ बंदे दा। ब्याह् हा कुसै कुड़ी दा ते मी सुहाग गाना, ते सुहाग च मी बोली ओड़ेआ, "भई मामे तेरे ने काज रचाया।" मामे दा नां लेआ ते मामी दा निं कुतै मिलेआ। मी आखेआ, "मामे बिच गै मामी आई जानी ऐ।" पर मिगी केह् पता कि इं'दे दौनें जियें दी बनदी ऐ निं। ओह् जिसलै मी मामे दा नां लेआ, "भई मामे तेरे ने काज रचाया ते सतगुरां गी घर बुलाया।" ते महाराज जी, मामी ने बैग चुक्केआ ते चली पेई। ओह् जेह्ड़े घर आह्ले हे, आखन लगे, "महाराज, तुसें ते साढ़े घर स्यापा पाई ओड़ेआ, चंगा सत्संग कीता।" में आखेआ, "केह् ऐ?" आखा, "मामी रुस्सियै चली गेई।" में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखन लगी, "शास्त्री ने मामे दा नांऽ लेआ, मामी दा ते नांऽ गै निं लेआ।" ओह् फिर में बापस बुलाई ते फिर आखेआ, "भई मामी तेरी ने काज रचाया।" तो इस करियै भाई, अजकल में अदुआं दा डरी गेदा। कन्नै मैडम हुंदा बी नांऽ लेई लैओ, उं'दे नांऽ दी बी ताड़ी मारी ओड़ो। जय श्री राम। तो आओ, इक भजन लास्ट गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली। थुआड़े जितनी कोई कमली बैठी दी। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, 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 मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। कमली कीता। तारा वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। ओ राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई। कमली, श्याम दे कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओए आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। मैं तेरे जोगी होई। कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो। ओए श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ना झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ना झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। जे श्यामा तुसी आप नहीं आना। जे श्यामा तुसी आप नहीं आना। साडी पींग श्याम दी। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। ओए हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। भुल गए सौरे पेके नी ओ। भुल गए सौरे पेके नी ओ। ओए आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। उजड़ी नू कोई ना वेगे। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, नी मैं कमली। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर खाओ। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंधन वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरतारी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको है कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। धन्यवाद। धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे, जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। राधावर कृष्ण भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सत्य भावना हो। विश्व कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बावे आली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। बेही जाओ सारे।